घोटकी कंधकोट पुल ते कम कंदड़ कंपनी जा 3 मुलाज़िम अगवा थी वञण सबब पुल जो कम 7 जून खां रोकियल आहे, जेको अञा ताईं शुरू नाहे थी सघियो। 25 मई ते घोटकी कंधकोट पुल ते कम कंदड़ कंपनी जा 3 मुलाज़िम मोहम्मद मज़हर सराजवीर, मोहम्मद शफीक सराजवीर ऐं जमशेर मलिक अगवा थी विया, जंहिं सबब पुल जो तरक़ियाती कम अध में रोकियो वियो। पुल जो तरक़ियाती कम 30% मुकमल थी चुको आहे, जॾहिं त जून जे आख़िर ताईं 60% मुकमल थियणो हो, पर 3 मुलाज़िमनि जे अगवा बाद कम खे रोकियो वियो आहे। घोटकी कंधकोट पुल 35 किलोमीटर डिघी आहे, जंहिं में बाईपास ऐं पुल खे मिलाईंदड़ रोड बि शामिल आहिनि। कंपनी जो चवणु आहे त पुल जो मुख्य हिस्सो सिंधु दरिया जे मथां गुज़रे थो, जेको 2 ज़िलनि घोटकी ऐं कंधकोट खे मिलाए थो, जेको 12.2 किलोमीटरनि ते मुश्तमिल आहे। कंपनी ज़रनि मुताबिक़ पुल 2 ज़िलनि जे विच में मुफ़ासिलो घटाईंदी, जेको हिन वक़्तु गुडू बैराज खां 150 किलोमीटर ऐं सख बैराज खां 170 किलोमीटर आहे। हिन पुल सां मुफ़ासिलो सिर्फ़ 3 किलोमीटरनि ताईं रहिजी वेंदो। कंपनी जो वधीक चवणु आहे त मुलाज़िमनि जे अगवा सबब 7 जून खां पुल जो तरक़ियाती कम बंदि करे छॾियो आहे, छो त मुलाज़िमनि में ख़ौफ़ पखिड़ियल आहे, हू कम करण लाइ तयार न आहिनि। अहिड़े वाक़े बाद चीफ सेक्रेटरी तरफ़ां गॾिजाणी कोठाई वई, जंहिं में IG सिंध ऐं क़ानून लागू कंदड़ इदारनि जे अमलदारनि शिरकत कई, जंहिं में फ़ैसिलो कयो वियो त रेंजर्स ऐं फ्रंटियर कॉन्स्टेबलरी जा अमलदार निगरानी लाइ मुक़रर कया वेंदा, पर उन ते बि अञा ताईं अमल दरामद नाहे थी सघियो।